हैया पर्यटरा मिललो भत्ता हैया पर्यटरा मिललो भत्ता कि लहंगे में कि चोली में कि लहंगे में बूफर बाजो छिहत्तरा मिललो भत्ता कि लहंगे में बूफर बाजो नीचा से ऊपर सामान के पूरे कौशल लगो नीचा से ऊपर सामान के पूरे कौशल लगो ये पर्यटरा मिललो भत्ता कि लहंगे में बूफर बाजो छिहत्तरा मिललो भत्ता कि लहंगे में बूफर बाजो बता कि लहंगे में बूफर बाजो अच्छी हतारा मिललो बता कि लहंगे में बूफर रोज फोन में लगाई के पीन गए अरे तो पंकज देखै छौ फिल्म गए पतर की तोर कहै छौ मिललो भत्ता कि लहंगे में बूफर बाजो पर्यटरा मिललो भत्ता कि लहंगे में बूफर बाजो हैया पर्यटरा मिललो भत्ता कि लहंगे में बूफर बाजो नीचा से ऊपर सामान के पूरे कौशल लगो नीचा से ऊपर सामान के पूरे कौशल लगो ये पर्यटरा मिललो भत्ता कि लहंगे में बूफर बाजो छिहत्तरा मिललो भत्ता कि लहंगे में बूफर बाजो ये पर्यटरा मिललो भत्ता कि लहंगे में बूफर बाजो छिहत्तरा मिललो भत्ता कि लहंगे में बूफर बाजो मिक्स बाय डीजे प्रवीण करियो तो बजा।